भाई, कोई कमरा मिल जाए किराए पे? म्हारे तो है कोनी कमरा, पर वो बाबूराव दे देगा। बाबूराव? वो तो हेरा फेरी फिल्म में है। म्हारे भी एक बाबूराव पैदा हो रहा है। चल तो मन्ने बता फिर। यो है भाई बाबूराव का घर। यो है? हाँ जी। हाँ जी। हाँ, चल। ठीक है भाई। ठीक है भाई। ठीक है। भाई साहब, बाबूराव जी तै मिलना था। मैं हूँ बाबूराव। अच्छा, तू है बाबूराव? हम सोचे कोई बूढ़ा होगा। आज मैंने धोती कुर्ता कोनी पहरा, आज बालकां आले कपड़े पहर लिए। एक कमरा किराया पे चाहिए था। कमरा चाहिए है एकांत में, जो हमने कोई डिस्टर्ब ना कर सके। कमरा तो मिल जाएगा, 2000 रुपये किराया लगेगा महीना का। तन्ने दो के ढाई देवांगे। चलो फिर, देर क्यां की है? चल फिर, आजा दिखा दे। ठीक सै तो है। ठीक सै, और की। बात सुन लो भाई। हाँ जी। कमरा दे दिया थारे ती यो, साफ सफाई रखनी, गंदगी नहीं फैलानी है। ना जी, गंदगी क्यां ने फैलावां थे हम, गंदगी कोनी फैलावां। ठीक सै, रहो ठाट ते तम। ठीक है जी। ठीक है जी। ठीक है भाई। अपने भी लिया किमे खाण पीण ने फिर? एक काम कर, खाण पीण का लिया तू, मैं जाऊंगा तो लोग डर जाएंगे। ठीक सै, तो मैं जाऊँ। हाँ। के कर रहा है? लोड करूँ मैं। अरे, इसकी क्या जरूरत है लोड करने की? तो? ना। के बात है? अरे, आड़े बरगा तो माहौल है कोनी। के बात है? आड़े किसी प्रकार की टेंशन कोनी। अच्छा रहे। हाँ। फिर वो नोट दिया था, उसका क्या रहा? नोट एक, सारे चल रहे हैं आड़े। अच्छा रहे। हाँ, ये तो बहुत बढ़िया बात बताई। इसने खाली करके धर दे, कोई टेंशन की बात कोनी। ठीक सै, कोई बात कोनी। और जनाब का फोन आया था? ना यार, फोन तो कोनी आया, बाट देखण लग रहा हूँ। अच्छा। बाकी जनाब का जिस दिन फोन आ गया ना, आड़े जनाब का फोन आओगा, आंधी धमाके। धमाके उठेंगे। हाँ। ठीक है। चल, इब किमे खा ले। हाँ, लिया के? हाँ, ये हाँ, चल फिर ले, खाली बैठ। बाबूराव। हाँ भाई। मैं तेरे धोरे घर ने गया था। के काम था? यार, 200 रुपये दे, जरूरत सै यार। भाई, इब तो गोज में कोनी, घरां पड़े हैं। हाँ, सच्ची रे, घरां या के बीमारी पाल रखी तने? किराएदार, बीमारी के थी? बाबूराव, किराएदार कोनी है, ये ले रहे बंदूक अर किमे न किमे बात करेंगे गाम में। ये कुछ कोनी ले रहे, ठीक सै, तेरे कमरा कोनी मिला किराया, जाते हो करे के तू? तैं न्यू बता, इनकी आईडी उडी चेक करी है? आईडी नहीं सै यार, चंडीगढ़ है मेरे यार। किमे न किमे बात कर देंगे, मान जा तैं, ठीक कोनी इस तरह गाम में आदमी। तू न्यू बरड़ावै के, मेरा 2000 रुपये किराया, तू इसमें राजी कोनी के? ठीक सै, बेरा पाट जेगा। ठीक है, तू न्यू बरड़ावै, तेरा किराया आंदा कोनी। जय हिंद जनाब। हाँ, नादन बोलूँ। न्यू कहूँ था, धीराणा में बाबूराव नाम का आदमी है कोई, अर उसके घर ने कोई किराएदार आ रहे हैं बाहर तै, न्यू कोनी बेरा कड़ तै आ रहे हैं, अर वो मन्ने लागी अलबादी से, बंदूक बंदाक ले रहे हैं, अर वो किमे न किमे अलबाद करण का सिलसिला सोच के आ रहे हैं। मन्ने कानी सुण्या साहब, हाँ, देखे भी हैं। हाँ, आ जाओ। ठीक है सर। आड़े रहोगे वे? हाँ जी, ये कमरे में। खोल गेट। आजा, जितना नीचे उतना ऊपर। मैं जगह भी सुनसान ही ढूंढ राखी था, मान दो। कड़े है वे? वो जी घूमण घामण डग रहे हैं, मेरा बाड़ा बूड़ा में डग जाया करें, खेतां कानी डग जाए हैं जी। अच्छा रे, हाँ जी। के बात है? रोळ लाग गया मन्ने तेरे में भी। ना जी, मन्ने कोनी बेरा क्यां का भी जी। वो तो किराएदार बन के आए थे जी। अच्छा। उन्होंने हमने कमरा किराया चाहिए, मैंने दे दिया जी। चल आगो, तलाशी ले इसकी। जी जनाब, चल रहा है, आगे लो। खोल दरवाजे ने। ये कमरा है उनका? रुक जा एक बार। चलो, थोड़ा पीछे नो। आ जाओ जनाब। जनाब, में सामान भी धरया है। जनाब, बंदूक और नकली नोट इसमें तो। चल गाड़ी में। जनाब। चले, आगे नो। एक बात तो है। हाँ। इस गांव तै बढ़िया भी जगह कोनी। ना, एक नंबर की जगह है। बेरा है क्यों? क्योंकि देख, इस गांव में ना आप अपने कारनामे ने अंजाम दे सकां हां। वो मकान मालिक के देख ले। 500 रुपया डूब गया, लोभ में आ गया। फिर? ना भाई, इस गांव तै बेवकूफ गांव मन्ने कोई देखा ही कोनी थी। पुलिस आ गई। ओए, ओए। थारी तलाश घणे दिन तक थी हमने। सारे भाइयां नै राम राम भाई। इस स्टोरी के माध्यम तै हम सिर्फ यह दिखाणा चाहवां थे कि बिना पूछताछ के मकान कदे अपणा देणा नहीं चाहिए भाई। सबसे पहले मकान दो तो उसकी पूछताछ करो, पूरे आईडी प्रूफ लो उसके, फिर अपणा मकान देणा चाहिए। के बेरा वो उग्रवादी भी हो सकै है। जय हरियाणा, जय हरियाणवी।